न्यू कहे री लुगाइयो, सुण ल्यो मेरी। आण लागगी मन्नै अंधेरी। हे री लुगाइयो, सुण ल्यो मेरी, आण लागगी मन्नै अंधेरी। हे री लुगाइयो, सुण ल्यो मेरी, आण लागगी मन्नै अंधेरी। होरी सै म्हारै डूबा ढेरी। होरी सै म्हारै डूबा ढेरी। फूट गई तकदीर, ओ बाबा बण जाए, आखा जाया पीर, ओ बाबा बण जाए। होरी सै म्हारै डूबा ढेरी, होरी सै म्हारै डूबा ढेरी। राजपाट सब छोड़ के चाल्या, भगवां बाणा ओढ़ के चाल्या। राजपाट सब छोड़ के चाल्या, भगवां बाणा ओढ़ के चाल्या। राजपाट सब छोड़ के चाल्या, भगवां बाणा ओढ़ के चाल्या। राजपाट सब छोड़ के चाल्या, भगवां बाणा ओढ़ के चाल्या। कुणबे तै मुख मोड़ के चाल्या, कुणबे तै मुख मोड़ के चाल्या। कौण बंधावै धीर, बाबा बण जाए, भाकर आया पीर, बाबा बण जाए। मेरी लुगाइयो सुण ल्यो मेरी, आण लागगी मन्नै अंधेरी। होरी सै म्हारै डूबा ढेरी, होरी सै म्हारै डूबा ढेरी। साथियों, पहला कोई बात होया करती थी, माणस रूस के जाके बाबा ही बण्या करता। अर जिस बाहण के भाई नी था, न्यू जिकरा चाल्या करता, वा फलाणी बाहण के फलाणा गाम की बहू के भाई कोनी। न्यू बोल्या, भाई, जे छोरा का होका है बणिया नी, फेर किसी रिश्तेदारी भाई। अर इब न्यू कह बोल्या, बहू के भाई कोनी, बोल्या, जमा तंत। 5-4 साल पाछे किल्ले पर ट्रैक्टर ले लिया सोनालिका। सारा सिस्टम अपना है। अर इब ना भाई, रिश्ते नाते जाते या नाई करया करदे। जे लंगड़ी छोरी होई तो लंगड़ा है छोरा, से बिहार में पाया, अर ना उनके रिश्ते टूट्या करदे। अर आज आले ने मैं यार ईश्वर एक बूढ़ा कह था मन्नै, मखा ताऊ, न्यू के बेरा भाई छोरी ब्याह राखी है, कुंवारी है, सै किमे पछाण? मखा ना ताऊ। न्यू बोल्या, ईश्वर जो छोरी ब्याह राखी होगी नी, उस छोरी के गल में मंगलसूत्र लटकदा पावैगा। न्यू समझ लिया छोरी ब्याह राखी, जिस छोरी के गल में मंगलसूत्र लटकदा होगा। अर मखा ताऊ छोरा की के पछाण है? बोल्या, छोरा का मुंह लटकदा पावैगा। घणे तो आड़े भी सकाए सकी में बैठे हैं। जै इब मिस कॉल आ जा, 120 की स्पीड में खंबा चढ़ा को लेके जाएगा। क्यों रिश्ता आला, तो पहली बात तो रिश्ता आला समाज ने लोगों बेटी का बहुत समझ लिया, गौ माता का बहुत समझ लिया। भैंस तो चाहे पांच हो, गऊ नहीं हो, बेटे चाहे 12 जाम जो, बेटी नहीं जाम। साथियों, अगर दो भैंस रखो तो एक गौ माता रखो, और दो बेटियां ने जन्म दो तो एक बेटी ने जन्म दो, कम से कम चोल बाण वाली तो घर की राख लो लोगों। लोग वह भी किराया पर लेण में। छोरे जाम जो तो 17, कोई दुख नहीं घर आल्या का, छोरे जाम का। छठी गावेगी, बेलुए बांटेगी बुढ़िया, नाचेगी, कूदेगी, डीजे वाला ने बुलावेगी। रागनी गाण आले ने बुला लेगी। अगर छोरी जैम जब उठी, ना चा पीवे, ना रोटी खावे, मुंह का डोबा हक रे, पाँव की बाण में बैठी। जे न्यू पूछा ताई के गया, म्हारे तो उल्टे लग रहे हैं। काल के पड़ी है भीतर छोरी जैमे। छोरी जैमे तो उल्टे लागे। अर छोरे जैमे, अक जैम गया राम जी, छोरे ढके गए पर्दे, मखा जामदा कामड़ ले आया है जी। फिर सगाई आ जाएगी, बाट देखे। मन्ने न्यू कोई नहीं कहंदा, ईश्वर तू देश में प्रचार करे है। बस देश में हांडे है, या छोरी एमए बीए करी है, छोरी कोर्स करी है, छोरी फिजिकल पढ़ रही है, छोरी का पेपर पास है ना। सुभाष ते भी बड़ा ना है, छेड़क बड़ा तो यूं है, मैं बुग्गी में दौड़ूंगा। अपना तू ल्या, हांडे है, ल्या ले किसे ने। अर लेके बिक जा। फिर सारा टाबर, सारा कुणबा कापी लेके बैठ जा, रिश्ता ले बापे। दान में के दोगे? कन्यादान में के दोगे? टिक्के के कह दोगे? छोरा का हाथ में के धरोगे? मखा बिजली की तार। अर लेके भी गए थे, ले गया मैंने नरवाणा साइड में दो बूढ़े ने, रिश्ता आले ने। 10 बजे ही पहुंचे, जाके राम रमी दे, माता ये बूढ़े हमरे गले थुए दे दो, अर छोरा देखण आले हैं। बोले, ईश्वर, छोरा तो सुत्या पड़्या है। दिन के 10 बज रहे, छोरा सुत्या पड़्या, ल्याए ठा के, मखा ल्याओ भाई ने ठा के। ल्याए भी भाई ने, एक में एक वर्गा सीधा। बीड़ी पी पी के छोरे की आंख गिट री। आड़े को छोटी छोटी कटिंग, बीच में बड़े बड़े बाल, जणू तारां तले घिऊं रह रही है। काली काली पैंट पहर रहा, धोली धोली बुशर्ट, बीच में को सीधी सी जणू गधी का कंडे लाग रहे हैं। 15-20 माखी कटिंग में बैठी, 15-20 आंखां में बैठी, मुंह लगते हो गलिया धनु आंखां में ढीठ है री। मखा यू है जी छोरा। छोरा एक बार म्हारा घणी देख दे, एक बार पैंट सहम जाए। दसेक माखी उल्टी है, उठ के उड़े कटिंग पे ते फेर आंखां में बैठी। मखा कर दे ताऊ रिश्ता, छोरे ने 10 किल्ले आवा, छोरी मौज करेगी। नाट गया बूढ़ा, बोले, ईश्वर यू कोनी पसंद। मखा के बात? मौज करेगी छोरी, मखा 10 किल्ले का मालिक सा छोरा। न्यू बोला, छोरी तो मौज करेगी, जे इसका रिश्ता करूंगा नी, एक जाडा काटेगा यू। घणे दिन कोनी पकड़ा। 15 एक माखी और उठ ली। फिर आंखां में बैठी भीतर तो छोरे की माँ यो भी रिश्ता को लेंदे, छोरा याणा है, 40 साल कने भी याणा है। अक ले लेना समझ में, छोरा का ना याणा है। रिश्ता आले बोले, इतने स्याणा होगा, यदि माखी खा देगी। अक ना ले तो लेंगे, छोरा में दो औगण है। मखा दो औगण? बोले, हाँ। मखा कौन से? बोले, एक तो बूढ़ा बोले, पहला बताऊंगा ईश्वर, एक पाछे। मखा एक तो बता। बोले, मेरा छोरा रोटी खाए बिना काम कोनी करता। मखा तो किमे औगण नहीं। बोले, सै तो दूसरा भी छात्री देखने लगता, पाछे तो बताऊंगा। रिश्ता कर दिया, ले चालण लागे। मखा चौधरी तने एक औगण तो गिणा दिया, तेरा छोरा रोटी खाए बिना काम नहीं करता, रिश्ता पक्का। दूसरा भी बता। बूढ़ा कान में न्यू बोला, करदा खाए पाछे भी कोई नहीं। क्यों आई ऐसी मुसीबत रे लोगो? जिस टाइम 1 किलो में 10 मण की औसत पड़्या करती, उस टाइम गरीब ते गरीब घर में भी धड़ी सोना चांदी था, घी था, दूध था, गुड़ था, टूम थी। आज चाहे किसी का पांच भैंस दूध देवे लोगो, दूध पीण ने नहीं, बेचण ने है। तड़के आ जाएंगे तो लाने जणू आग बुझाण वाले आके। दो कई घूंट नहीं तो वहां लेके फिर बाजा चा का गिलास पे गिलास। पी ले बेटा रामफल। झोटा बादाम अच्छा है तो मैं को लेकर आएगा। आदरणीय साथी 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। क्यों बनी लगाया बात? कल ने भी म्हारा प्रोग्राम है, आज कहिए 12 बजे लिए। आड़े महम तुलसी का चौंतरे पर बलराज कुंडू रैली करिया किसानां की। किसान वर्गे हालात किसे के नहीं है। जितना किसान दुखी है, इतना कोई दुखी नहीं इस दुनिया में, धरती पर। एक दुकान है, दुकानदार उस दुकान ने करे, फिर भी घाटा आवे है, फिर भी टोटा दे है वो दुकान। अर वा दुकान है लोगो खेती। एक टेम्पो आला है, एक ऑटो आला है, एक थ्री व्हीलर आला है, एक कोई, भाई हम किसी के खिलाफ नहीं है, एक नाई की दुकान है छोटी सी, आधी किलो भोजली ले रहा जोड़ा में। वो भी अपनी दिहाड़ी के मजदूरी के 500-700 रुपये कमा के सोवै। खेती ने छोड़ के किमे धंधा कर ले, 10 रुपये कमा के बड़ा। कोई कर्मचारी है, कोई अधिकारी है, कोई नेता है, किसी की 8 घंटे की ड्यूटी है, किसी की 9 घंटे की, किसी की 10 की, किसी की 12 की। इस किसान की 24 घंटे की ड्यूटी है। कोई टीए डीए नहीं, कोई भत्ता नहीं, कोई छुट्टी नहीं, कोई इतवार की नहीं, कोई बार की। इतनी बड़ी फैक्ट्री इस पे, फिर भी टोटा इसका। 1 किलो में 40 किलो कणक गेर दे, 40 किलो की 50 और 60 मण, 2 किलो सरसम गेर दे 30 और 35 मण, 2 किलो बाजरा गेर दे 30 और 35 मण, 800 ग्राम बिंजोला गेर दे 30 और 35 मण, 5 किलो धान बो दे 70, 80, 100 मण, इतनी बड़ी फैक्ट्री, फिर भी घाटा। अरे एक लोहे की फैक्ट्री एक पूंजीपति पे, जो 1 किलो लोहा का 1.25 किलो नहीं बनाती, 950 ग्राम की पैकिंग उतारे है, उसकी फैक्ट्री घटावे, म्हारी फैक्ट्री बढ़ावे, उसके बालक दूसरे देश में पढ़े, उसके बालक बढ़िया खाना खावे, उसके बालक तो फॉर्च्यूनर गाड़ी में चल रहे। अरे म्हारे जुगलाल और बुग्गिए फट्टे, मको दवा खानी। सदक में रोला। क्या कहा? टप टप आंसू री पड़े है नैन तै, क्यूकर जीऊं इब चैन तै। टप टप आंसू पड़े नैन तै, क्यूकर जीऊं इब चैन तै। सुण ल्यो ना तम मेरी री ध्यान तै। सुण ल्यो ना तम मेरी ध्यान तै। उठ गया मेरा पीर, ओ बाबा बन गया है। भगवान किस कसूर की दी है इसे सजा? भगवान किस कसूर की दी है इसे सजा? ओ जिंदगी मेरी है, ओ जिंदगी मेरा, ओ जिंदगी मेरी है, ओ जिंदगी मेरा। फिकर बढ़्या दिन रात यू मेरा री, दुख पावे से घात यू मेरा। फिकर बढ़्या दिन रात यू मेरा, दुख पावे से घात यू मेरा। कौन भरेगा भात यू मेरा, कौन भरेगा भात यू मेरा? कुण ल्यावेगा चीर, ओ बाबा बन जा है। बाबा जाया पीर, ओ बाबा बन जा है। मेरी लुगाइयो, सुन लो मेरी, पार लागेगी मने मेरी। होर से मर डूबा गेरी, होर से मर डूबा गेरी। मेरी तकदीर, ओ बाबा बन जा है। बोले के बना बना प्यार, भर के आंखों में उभार। साथ ला भाई, स्टेज पर पहुंचे। एक कली बाकी। काफी इनाम पहले भाई हरा दलाल साहब, अजीत छोटे भाई, कई हजार रुपए मान सम्मान के कलाकारों को दिए। 501 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद, धन्यवाद।